सारे बहनां नै राम राम। भाई, आज भी बसाख नहाण के भी, बसाख का के पुण्य फल है भाई, उसके बारे में भी बतावांगे, उसकी एक कहाणी सुणावांगे। वे बहन सोचदी होंगी, भई बसाख पर पूरा जोर ला राख्या, भई बार बार बसाख की क्यों बता रही है। भई जब तक भी बसाख के बारे में बेरा नहीं था, जब तक तो न्यू लागै था, अर इब जुकर बेरा लाग गया तो एक तै एक भाई बात आवै, सुणन में आवै है। तभी मैं भी सोचूं भई मन्नै भी बेरा लाग गया तो मेरी बहनां ताईं भी या बात जरूर जाणी चाहिए। बहनां ताईं भी, भाई ताईं भी, छोटे बड़े जो भी मेरे सुणन आले, तो सारे बहन भाइयां नै मेरी राम राम। अर भाई रोचक सी कहाणी होवै भाई, मेरै जब पसंद आवै तो मैं भी सोचूं भाई आगे भी बता दूं भाई, आज अपणी बहनां गेल्या मैं या कहाणी शेयर करूंगी। भाई जिस तरह भी बसाख की या कहाणी भी इस प्रकार है। भाई, जो एक नर्मदा नदी हो, उस नर्मदा नदी के किनारे एक छोटा सा गांव था। तो उस गांव में है ना, एक वेश्या रहा करदा। भाई, एक तो वेश्या वो दूसरी ढाल होवै, एक वेश्या व्यापार कराण आला होवै है। तो जो भी मियाँ बीबी रहा करदे, दंपत्ति में रहा करदे, तो थोड़े हे जुकर बुजुर्ग हो गए थे, उसके दो बेटे थे, दो बहू थे। तो जो वो आदमी था ना, वो रोज भाई बसाख नहाया करदा, वो वैसे भी नहाया करदा। अर बसाख लागण तै पहले भाई उसका न्यू रे भाई मैं बसाख जरूर नहाऊंगा। अर जब बसाख लागण सा होया तो जब वो थोड़ा हा ढीला हो गया, तो अपणा वो थोड़ा कमजोर हो गया, तो उसने थोड़ा हा अफसोस मान्या, भाई उदन का तो मैं अरे एक भाई काम करया करदा, भाई नहाया भी करदा, भाई जो भगती करया करदा मेरे भाई, और गेला बसाख हो गया, भाई बसाख में ज्यादा पुण्य है, भाई जेठ से भी ज्यादा भाई बसाख का लागै है। अरे बसाख लागेगा अर तेरा तो सब कुछ छूट जावेगा। क्यों पहले तो माँ के नवरात्रा तै शक्ति मिले, रामनवमी आवै, भाई फेर इब बसाख के दिन आ जावै, तो करण आला ती तो सारे दिन सारे बढ़िया आवै हैं। तो वो अपणी पत्नी ती बोल्या, भाई मेरा तो छूट जाएगा, मेरी तबीयत ढीली हो रही है, न्यू कही तो मैं नहांदा कोनी। तो वा कहण लागी, न्यू कही इतना अफसोस क्यों मान रहा है? भई जे ना नहाया जागा तो टाल हो जाएगी। भई तेरे दो बेटे हैं, दो बहू हैं, तो उनती कह दिए। तो अपणा बोल्या, चल ठीक है, भई कह के देखांगे रो रे। तो उसने अपणे दोनों, छोटा बेटा भी, बड़ा बेटा भी, दोनों बहू बेटे बुला लिए, कर लिए। तो वो कहण लाग गया, भाई मैं तो इब देख, मेरा जी तो करै नहाण नै, अर फेर मैं कमजोर हो गया, अर जी न्यू करै जाणू भई मियाँ बीबी, भई तेरी मम्मी भी अर मैं भी दोनों नहा ल्या कर ल्या, अर जे तम घरां ही पाणी ल्या के हमनै नुहा दे तो बहुत अच्छी बात होगी। तो अपणा बोले, ठीक है माता जी पिताजी, कह के अपणा, अर अपणा तळा न, बड़ा बेटा ने तो तळा नाड़ कर ली, भई जमा भी नहीं नाट्या। अर छोटा बेटा बोल्या, न्यू कहा पिताजी कोई बात नहीं, न्यू कहा हम नुहावांगे। अच्छा, फेर अब कहण लाग गया बड़ा ती, भाई देख ले तू के करेगा, भाई नुहा देगा, कर देगा। न्यू कहा कि वैसे तो न्यू कहा कि मेरा तो ड्यूटी का भी टेम है, मैं तो ड्यूटी पर जाऊंगा। अर फेर उस ताईं घर आले ती बोल्या, न्यू कहा मैं भी नहीं कर सकदी आपकी हेल्प तो, न्यू कहा मन्नै टीपन बांधणा पड़ै, बच्चे स्कूल में भेजणे पड़ै, और न्यू कहा म्हारा बस की बात कोनी। तो छोटे बोले, न्यू कहा कोई बात नहीं, चिंता की कोई बात नहीं। न्यू कहा माता ताईं बोले अर पिताजी ती बोले, न्यू कहा मैं नुहाऊंगा, मैं करूंगा। तो अपणे दोए मियाँ बीबियां ने हाँ भर ली। भई छोटी पत्नी बोली, न्यू कहा के माँ ती नुहावांगे, पिताजी ने नुहावांगे। न्यू कहा भई इनका तो जोड़ा होएगा। न्यू कहा आपां दोनों नहा लेंगे आपां भी, भई आपां गेला पाणी लेण जावांगे न उसमें तै, भई पाणी भी ले आवांगे अर गेला भई आपां भी नहा आवांगे। तो अपणा सोचण लाग गए, फेर उनते अपणे भई मम्मी ताईं बताई, पिताजी ताईं बताई, माता पिता ताईं बताई। बोले कि माता जी, न्यू कहा हम भी नहा ल्यां। तो माँ बोली, न्यू कहा बेटा बहुत अच्छी बात है, न्यू कहा गेला हमनै नुहा दियो, गेला तो हम नहा लियो, न्यू कहा बसाख का पुण्य मिल जाएगा। बोल्या चल ठीक है। तो अपणा वहाँ जो उसके छोटे बेटे थे, वो अपणे बखत तै उठदे, जांदे, नहांदे अर अपणा जुकर अपणे पिताजी खातर, माता जी खातर वो पाणी ले आंदे। भई उड़ै नहांदे करदे, उड़ै वो क्रियाक्रम, भई बसाख का तो जो है, आक का होवै, जांडी का होवै, पीपल का होवै, बड़ का होवै, भई तुलसा का होवै, अर नमस्कार कर कर अपना एक लोटा पाणी का गेल लियांदे घर खातर, अर उस खातर, उन खातर, दोनुआं खातर न्यारा लियांदे। वो तो अपने ल्यांदे कर दे, माँ नै नुहांदे, बाबू नुहांदे, नुहा नू का फिर अपने उनके कपड़े बदल दे, कपड़े बदल कर उनका आसन लांदे, भी थोड़े बहुत राम के नाम ले ल्यो। फिर उन खातर चाय पाणी बणांदे, रोटी पाणी बणांदे, भी वो तो उनके सेवा में लागे रहंदे। कि उनती एक महीना का भी उनती ले लिया था, भाई प्रण ले लिया था, भाई हम आपकी भाई नहाण की किसी चीज़ की भी दिक्कत नहीं आवेगी, भाई हम पूरी करांगे। अपना उनकी तो होई होई, गेल्ला गेल्ला उनकी भी हो गई, दोनुआं की मियाँ बीबी अपने, उनके भी पूरे हो गए। भी उन तो ज्यादा तो उन तो ये गेल्ला तो माँ बाबू वाला फल मिल गया, गेल्ला बसाख नहाण वाला फल मिल गया। तो उनका तो बस बहुत आए हो गए उनके तो। तो फिर के हो गया, नहांदे नहांदे पणवासी आ जा है। जब पणवासी भी आवे ना, तो के कहवे हैं भाई, जो हैं उसके माँ बाबू हुए, जो माता पिता हुए हैं, न्यू कह बेटा, न्यू कह के इब पणवासी आ गई, और पणवासी आले दिन हमने दो पंडित जमाने हैं। तो वा छोटी बहू बोली, न्यू कह कोई बात नहीं, न्यू कह जमाने हैं तो हम ल्यावांगे बुला के करके। न्यू कह पंडित पंडित नहीं, न्यू कह हलवा बनाने, खीर बनाने, मालपूड़े बनाने, डोकले बनाने। न्यू कह अच्छा। तो फिर बोले कोई बात नहीं, न्यू कह क्यों जब इतना कर दिया था, इतना बदल और थोड़े नाटेंगे हुए, तो बुला ल्यावांगे। आई पणवासी, पणवासी उनती तो सारी तैयारी करके फिर अपना पणवासी नै चाल पड़े बुलाण। चाल पड़े तो उनती सोचा कौन पंडित मिलेगा, कौन मिलेगा। तो वहाँ अपने चलदे चलदे लिकड़े बाहर, तो कोई है ना, दो ही मियाँ बीबी आण लग रहे थे, ब्राह्मण ब्राह्मणी का रूप ले रहे थे जो थे भी। तो वो अपना गए तो बोले कि भाई हमने खाणा खिलाणा है, और आप भाई कौन सी बिरादरी तो क्यूकर हो भाई? तो वहाँ कहण लग रहे भाई हम तो, हाँ तो ब्राह्मण ब्राह्मण हैं भाई, हम तो तीर्थ पर जावां। न्यू कह फिर तीर्थ पर जाओ तो आप खाणा खा लो एक बार भाई, म्हारा घर में भी खाणा खा लो, भी हमने न्यू और न्यू खीर बना रखी है। तो अपना वो बोले कोई बात नहीं, न्यू कहा खाणा तो हमने ऊँ भी खाणा, वैसे भी खाणा। न्यू कहा हाँ चल पड़ांगे। तो उनती ले गए, ले गए तो वहाँ तो साक्षात भगवान भाई माता लक्ष्मी और विष्णु भगवान थे। तो वहाँ तो अपना भाई जिस तरह इतना उनते पुण्य कर दिया था भाई, परीक्षा लेण आए थे या दर्शन देण आए थे, क्यूकरे ला लो, तो वो जो दर्शन दे गए, दर्शन देण आ गए, परीक्षा तो लेके हुआ थी वहाँ। तो फिर अपना घर है तो उसने उसके जमाए, कपड़े दिए, आभूषण दिए, दक्षिणा दे दे द्या के तो के करया, जब तक तो उनते पता नहीं था भाई लक्ष्मी है के विष्णु भगवान है, कौन है कौन थे। तो अपने उसके माता जी ने भी उनका आदर सत्कार कर कर भाई उन ताई खाणा खिलाया, सब कुछ करया। तो फिर खाणा खूणा खिला के करके तो वह तो जिसे भीतर पाणी लेण गए ना भाई, हाथ धुआ देंगे, कर देंगे, सारा सामान पैक करके धर दिया था। और तो देख्या तो भाई वह तो अंतर्ध्यान हो गए। भीतर तो आए ना, और भीतर म्हारे भगवान के दया तै न्यू कह, उनका भाई दूधा के जगह दूध हो गए, अन्न धन के भंडारे भर गए, भी घर की चमक भी उरे ढाल हो गई, अलग सी हो गया सारा सौदा। और तो फिर उनका भाई कित गए, कित गए भाई, पंडित तो न्यू ही चले गए भाई, हाथ बिना धुआए करे और जो ये दक्षिणा का सामान और सारा सौदा रह गया कर गया। तो उनती तो वह चौकी ठाई, चौकी के तले नरी मोर, जो तोड़ वा माता बैठी थी, जो ब्राह्मण का रूप ले रही थी, उड़ा लक्ष्मी के चिन्ह मिले करे रोर। तो उनती तो सोचा फिर ओहो, न्यू कहे तो साक्षात भगवान आए थे रोर, न्यू कहे भाई हम तो चूक गए कर गए, भी पीठ मोड़ गए कर गए, भी म्हारा तो समझ में नहीं आए भी कौन था कौन नहीं। तो फिर उनती तो बहुत पछतावा होया करे रोर। तो फिर उस जो था ना, जो वैश्या था, हाँ, तो उसने है ना फिर सारा गाम में ढंढोरा पिटाया करे रोर। भाई, जो बैसाख का महीना ना, भाई, इस तै पुण्य मिले है। अरे भाई, उस तै है ना, भाई, म्हारा घर में भाई लक्ष्मी और विष्णु भगवान आए थे, तो सारा गाम देखण आया, तो उनका घरा तो भीड़ लाग गई। भीड़ लाग गई तो उसके बड़ा बेटा बहू आए करे रोर, न्यू कहा इनका घर में तो भगवान आए थे, भगवान ने दर्शन दिए, भाई इनते तो दर्शन कर लिए। तो फिर हम बड़ा बेटा बहू सोचे, न्यू कहा हो, न्यू कहा हम तो बड़े भागी हैं भाई। अगर न्यू कहा जै आम माँ बाबू के भी नुहाण के भी जै आम भर दे ना और आम स्नान कर दे, बसाख का स्नान कर दे, तो भी आज हमने भी भगवान के दर्शन होंदे। और भी म्हारा भी घर न्यू चमकदा जो करीब छोटा भाई का चमकण लाग रहा। भाई अब पछताए क्या होता भाई, जब चिड़िया चुग गी खेत चुग लेगी। तो फिर पछताई जाओ, पछताण तै कुछ नहीं होंदा। भाई बड़े बुजुर्ग की तो जो सेवा करेगा ना भाई, उसका तो सेवा का तो फल न्यारा ही हुआ है। भाई करांगे सेवा मिलेगी मेवा। भाई बड़े की तो अपन सेवा करनी चाहिए, भई करनी चाहिए। भई अपना वो तो फर्ज है, भई आपां फर्ज तै दूर भाजांगे तो भई अपने बरगा भी इंसानियत कुहाण के काबिल नहीं हाँ। भई इस तरह भी अब बसाख की भी कहानी थी। भई बसाख की कहानी तो कई ढाल की हैं और भी हैं। भई मन्नै दो ही तीन तो न्यू सोचा था, भई दो तीन कहानी तो मैं अपनी बहनां तै जरूर बताऊंगी। जिस तरह भई उसने छोटा बहू बेटा ने भई उसका फल मिल्या, भगवान के दर्शन होए। भई आपां तो ये भी जो ये कलयुग है, इसमें चाहे कितना ही कर ल्यां, भई थोड़ा भी जब करांगे, न्यू कहा कि जब पुण्य 12 गुणा करांगे तो अपने 12 गुणा मिलेगा, और जब पाप एक गुणा करांगे, एक गुणा करांगे तो 12 गुणा पाप मिलेगा, और एक पुण्य करांगे तो 12 गुणा पुण्य मिलेगा। तो इब अपन ने सोचना भई अपन ने कौन सा पुण्य करना है, कौन सा पाप करना है। भई अपना नहीं करया जावे या अपने पे कुछ नहीं करया जावे तो अपन किसी की बुराई भी नहीं करनी चाहिए। भई जितना भी जो कुछ होवे अपने पे, जितना अपने पास है, जितना सीमित है, जितना अपने शरीर पे बन सके, तो उतना अपन सारे अपने घर की सामर्थ्य के अनुसार अपन सारे बहनां ने, सारे भाइयां ने, भी छोटे बड़्यां ने, सब ने थोड़ा बहुत कुछ ना कुछ करना चाहिए, जिससे अपने भी शरीर, अपने मन में, बुद्धि में भी बाहर के विचार नहीं बड़े, बाहर का कुछ नहीं बने, भी थोड़ा बहुत आपां कुछ ना कुछ करदे रहना चाहिए। भी जिस तरह उस छोटी बहू ने पुण्य मिले, जो भी बसाख की कहानी सुनेगा, जो बसाख नहावेगा, भी भगवान सब ने उसी तरह फल देना। भी सारी बहनां ने राम राम इस कहानी के सुनन के, और उसके सारी बहनां का धन्यवाद करूँगी। जो भी सुनेगी राम राम करूँगी। छह घड़े अमृत के भरे, दो कहण आले के, दो सुनण आले के, दो भगवान विष्णु और लक्ष्मी माता के। तो बहनां जिसी कहणी आवे है, इसी कहानी कह दी। राम राम।